जे कुतिनिया घर में मोहरत सोने सूते जरला जवानी दिया असर में भूते रोजे कुतिनिया घर में मोहरत सोने सूते जरला जवानी दिया असर में भूते मीठी मीठी रोइले सजोरिया रात के बुझत नहीं को हमरा बात के खाए आई नहीं कि तहरा रोटी भात के बुझत नहीं को हमरा बात के पापा कहे लागल बुचिया हो के लागल खा ए जी पापा कहे लागल बुचिया हो के लागल खा ए जी सुनी ना फिर बाटे नया समाचार ए जी सुनी ना फिर बाटे नया समाचार आती लइहा घोड़ा लइहा एगो चुसनी हो मुनवा के पापा आती लइहा घोड़ा लइहा एगो चुसनी हो मुनवा के पापा लइहा हमरा खातिर रखनी हो मुनवा के पापा लइहा हमरा खातिर रखनी हो मुनवा के पापा परसों रात के बात चल के तबियत मोर घबराई गई घर के लोग घबराई गई झटपट डॉक्टर नहीं आई गई परसों रात के बात चल के तबियत मोर घबराई गई घर के लोग घबराई गई झटपट डॉक्टर नहीं आई गई चेक रिपोर्ट में निकलल पूरा बीतल महीना चार जी सुनी ना फिर बाटे नया समाचार ए जी सुनी ना फिर बाटे नया समाचार वाह रे वाह, नया समाचार बा। सबसे पहले प्रणाम आप सबके। हम बानी दीपक दिलकश मंत्रा स्टूडियो पटना से और हमारे साथ बहुत ही प्यारी सिंगर बिंदु श्री जी। और आप सबके बतावत बहुत ही खुशी होता कि हमनी के गाना जोन भी बा पिछला गाना का नाम रहे हो कंगन हाँ पूरा गाना बतावा कंगन ना अरे गाना के नाम का बा जो 11 मिलियन गइल बा 12 मिलियन प्लस 12 मिलियन प्लस बा ओकरा खातिर दिल से धन्यवाद। गाना का नाम याद कि नहीं हमसे गइल पूछेला चूड़ी कंगनवा कब ले आई है सजनवा की मनवा लागत नहीं खे कि मनवा लागत नहीं खे ये गाना ई गाना के रउआ लोग 4 दिन में 11 मिलियन दिले रही और एक दिन में 5 मिलियन व्यूज आई रहा ओकरा खातिर दिल से धन्यवाद। और ई काफी पॉपुलर और हिट करावे खातिर भी बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सबके। और आगे जो भी प्यार आशीर्वाद देता नहीं वो सबके खातिर दिल से धन्यवाद आप सबके। और ई गाना कैसन लागल आप सब बताई और एकरा के भी प्यार आशीर्वाद दी और सुन के जरूर बताई कि कैसन लागल और कहाँ से देखा तनी। हाँ कहाँ से देखा तनी ये बातों मिल जाला भाई कबो तो आप सब बताइए कि कैसन लागा था पूरा गाना हमनी के और जो ना प्यार आशीर्वाद मिला था ओकरा खातिर दिल से धन्यवाद आप सबके। चलिए फिर मिला था दूसर वीडियो में।